करां, हारू करां। सतगुरु सुखराम जी। प्रथम वंदन गुरुदेव जी ने, जिन दीनो नाम तत्सार। द्वितीय वंदन, तृतीय वंदन सब संत जना ने, अनंत कोटि जन-सार। जाकी पद रज अरे सरणो सतगुरु दयाल को ने, मुख हृदय हरि नाम नित पथ। हम सब धरती कागज करां ने, सब वन कलम कटाई सात। समुंदर सही करो, सतगुरु गुण जाय। नमो नमो सुखराम जी ने, राम संत गुरुदेव जन राघो। वंदन करे चरण कमल की सेव। नमो राम केवल ब्रह्म ने, सतगुरु सत भगवंत। सुख सारण वंदन करे आदि अंत के संत। सतगुरु मेरा सूरमा ने, करे शब्द री चोट। मारे भोळा ज्ञान रा, हरे भरम री खोट। सतगुरु सुखराम जी महाराज ने धन्य हो राम। महाराज कहे भाई कि आपां कठूं आया और कठे जावणा है। आपां अमर लोक जो हंसो आयो है, अने अमर लोक पाछा जावणा है। तो अमर लोक पाछा जावो जिते तो आतने के मेड़ा पाछा लाधा। अरे आनंद लोक जाओ तो मुक्ति वेला। अमर लोक तो घर है जीव रो। अने मरत लोक वाटे घूमने आयो है। इण वास्ते इने आ बात हमजणी है। तो अमर लोक तक तो भक्तियों घणी है। कई भक्तियां है जीव भर में, शरीर में है त्रिकुट तक। कई भक्तियां है सृष्टि भर में, जिका ब्रह्मांड री है। और कई भक्तियां है निरंजन ब्रह्म री, जिका शरीर बाहरले हिस्से री। और उण ऊपर भक्ति है, सत्य भक्ति है पार ब्रह्म री। जब आ पार ब्रह्म री भक्ति है तो वा ये दादा परदादा है, सारू है। और जिको पूर्ण ब्रह्म है, जिका कुदरत कला हूँ जागे शब्द, वा भक्ति है जो है आपणे पूर्ण ब्रह्म, सतस्वरूप परमात्मा री। तो जणे तीन शब्द है आपणे, एक है बिंद, एक है नाद, अने एक है कुदरत। बिंद है जिको तो गुरु में गुरु गोविंद, गुरु गोविंद, गोविंद मतलब गुरु में वो बिंद गोविंद में घर है। तो गुरु में बिंद गोविंद घर के वाला कि गुरु है जो पूरे 100 सत्य रहतो। अगर एक आनो कम है तो सत्य नहीं तो गुरु में गोविंद नहीं, बस वो बिंद है। और आगे जो 100 सत्य है तो वो गोविंद है, वो जी पूरो जी। और नाद शब्द बाहर आया करे। अनंत बाजा गुजरी, नाद रे गलना है। वो नाद शब्द में नहीं आवे, बाहर ही आवे। अने बाहर ही घूमे भंवरा दियो। अने बाहर उठा जीव बालिक ले जा। अरे कुदरत है गाड़ी है, जब कोई दिन गिणे, कोई रात गिणे, कोई बूढ़ो गिणे, कोई नौलो गिणे। कुदरत प्रकट हुई उण दिन रवान गाड़ी। मर्जी काम आवे राम जी। काम, प्रमाण राम जी। तो महाराज कहो, महाराज कहा, पढ़ंते सुणंते लिखंते परम धाम पावंते सही। महाराज का कई तो बात पढ़ी कहवे, कई हुण परान कहवे, कई हीक न कहवे। तो आपां री भक्ति में तीन ही भेळा करना पड़ी, पढ़नो, हुणनो अने हीकनो। अब ट्रैक्टर चालू करो नी, यानी एक दो कर दो भाई कोनी, एक दो तीन, तो चालू रही। तीन बात तीन लोग री बात ही है। तो आगे सत स्वरूप आनंद पद निज नाव केवल पद। केवल पद में कहीं एक प्योर सत है। लाल पद में तो माया रो भेळ, पद तो हैंगे, पर तो माया रो भेळ है। अरे में भूल है। एक आदमी कोई पट्टी करने जावे, ने पूरी पट्टी कर ले, एक नंबर कम रहती को तो लार रहता, अने एक नंबर आगे वाली को उन परमिशन मिल जा। तो महाराज के यहाँ पर भक्ति भी है। ठेठ केवल बारी देख घणी है, देख देख पास आगे, पण केवल पार को जाए। केवल पार हुआ जगह मरत लोक जन्म मरण बाहर लगेगा। अमर लोक अमर धाम गुरु नमस्ते सदा शुच। जयंते जोगी याता 19, याता डोरी सर्व कर्म सर्व धर्म नास्ते न्यासी। महाराज लिखो, हंसा हंस निर्मला, निर्पाप, निर्दोष और निर्भय और नाव रहे। ये पांच बातों वे जणे संत बणे। कीकर बणे? कि हंसा, और हंसो नी हंस बणनो है। हंस तुरकड़िया बणे। हंसा हंस बण, पर मछली नी खा, बोले मोती खाई। मोती खाई। नाव रूपी। तो मोती किया? मोती घणा है, गज मोती है, सीप मोती है, ये मुक्ता मोती है। ये मुक्ता मोती है करे। अपन क्या मोती कमावणा है? मुक्ति रे मोती। मुक्ति और मोती लेवणा है। तो क्या निर्मल, अगर निर्मल नी वे, तो वा चीज है कोनी। आ निर्पाप, संत भाई तो गुण निर्मल, निर्पाप, और निर्दोष, आराम, और निर्भय नाव। तो कहो, अजर नाव, अजीत नाव, जीभिया धारे। तो ए भक्ति आकत प्रगटेला। वो अजर नाव है, जो कि जीभे में धारण कर वे। अजर नाव कुण है? ठीक है? ओके, कौन? अजर नाव अजीत है। और अजर नाव अगर जीभ में धारण कर ले, राम जी नाव, तो अजीत इनको जीत नी सके पछे। दूजा की हंग नीचे रहेगा, जीत नी सके। नाव जीभिया धारे, नाव रटे मुख बिंद, सांस न सांस सांगे, निराधार निर्लेप। पछे नाव के लेवणो है, हांस सांगे, सांस के सांगे, मल्हार हाथ लेवणो। एम। राम रतन सुख राम कहे, नैड़ा धरिया निराट, के सतगुरु बिन सूझे नहीं, ने आडा ओघट घाट। और राम जी नाव है नैड़ो है, अपर मांय प्रगट वे सब, पर लेकिन सतगुरु बिना सूझे नहीं। आशायत सुण वेद में संतां कही बजाय, कि आ बादशाह की वेद में है, आ संतां ही बजा गई है, पण धारण वाला बहुत कम मिलिया। आ केवल भक्ति कोयल पारी बात झेली ज कोनी, झेलनी मुश्किल है। और जे धारी ज कोनी धार ले, तो पार करनी बहुत दोरी, बहुत दोरी कड़ी है। अन यूं हाँ हो रही है। रिण में सूरज आवे, अगर मन में नी है, मैं जीवत जीवत पाछो घर आ जाऊं, जणे तो वो तो हार ही। अरे उन्हें आता कन जाए, अपन मरनो है। जिको मरे कोनी जीत आता। आ ये भक्ति है। सही। थे देखो, हळो ही भेळो कर दो, ही भेळो नहीं है, अब उठ दे। आशायत के रोम रोम में रम रया न सुणजो सिरजनहार। बिन सतगुरु सुख राम कहवे ना प्रगटे नहीं लिगार। जिको रोम रोम रम रह्यो है, और क्यों राम है? अठा है, और क्यों राम है? रोम रोम रम रह्यो आत्म राम है। तो पर हुई धोक है, गुदो धोक है। जदी ठा पड़े, पग में दो, नख में दो, बाल हो तो 1 मिनट में। और रोम रोम रमे आत्म राम। इन्ने आत्मा ने जगावणी, इन्ने जगान परमात्मा जोड़े जण मुक्ति है। या तो बीजी आ बात हैंग करी है कि रोम रोम रमे यार, और बोलतो पुरुष है, और इज राम जी है, हाँ तो इज राम जी है, पर प्रगट करो। कहो, साचा सतगुरु जब मिले न शब्द बतावे भेव। कहा तो सतगुरु ने कहवे, ये बाणी में लिखोड़ो है, जैसा लिखो, बाहर कहूँ लिखोड़ो है। आ बात ना हाथा नहीं वे। पे तो कागज लिखी गया है। अरे साचा सतगुरु है, निजरो देखी गया है। शब्द रे कहवे रे कागद री लेखी, अरे मैं कहूँ रे मारे निजरो देखी। निजरो देखी बात हाची है, अने कान हुणोड़ी अने लिखोड़ी है, बात काची हो सके। तो कहो, सुख राम नाव जब प्रगटे न सडे कंवल खट सेद। महाराज कहे, छह कंवल आगे मरा, छह पीछे मरा, 12 कंवल सेद ले, जण जाण लगे नाव प्रगट को। अबार मुगामर में चांदणो नहीं वेला, तो होशियार आदमी जो जोत लई, ये मतलब पूरे टाइम लागी वो, ये कमरे में चीज पे पूरी हाथ देर जोत लई, पर टाइम बहुत लागे। अजन इवाज थे, हो तो जीवता, हो है होशियार, हो अंधा। अजको कई जन्म तो ही हाथ फेर फेर, हाथ फेर फेर काम चले हो। पर लेकिन सतगुरु मिलिया ने आँख खोली कोनी। अरे आँख खुल गई, एक लाइट ऊपर हैंग दी थी। तो महाराज इतनी बातों की मोड़ मोड़ लिखी मैं। ए तो लोग ही गिरा बाणी राखी गया। राखी साहब बाणी जोर पाछी, जोर की पाछी। थाने कहीं याद आयो? गाँव में हाथी आयो, देख हंस लिया रे बा। माथे बैठा नहीं, कोई हाथ लगे नहीं। तो महाराज के देखी कि नहीं करनी। तो कहो, आ सतगुरु की पारकान सुन लीजो सब कोय। अरे निर्भय वायक कर ध्यान, ध्यान शिखर में होय। देखो, जिको बढ़िया राग बाणी बोले और बढ़िया मिनखां सेट करे, जिके रे भजन नहीं होड़ो वो कर सके। कि भजन नहीं होड़ो ने एक ही लाग रहे। और भजन नहीं होड़ो तो महाराज के कई करे, बाणी बात है मुंडो ध्यान लागड़ो है ब्रह्मांड में। तो कई बात हाँ भी कहे, कई ऊंधी कहे। लोग राजी वे कोनी। आ जिको उन वस्तु रो जाणकार है, वो पको वे हो। मारे यो पको यो नेम है। मैं थाने के बोलूं? मैं काम क्यों पढ़ूं, ये काम पढ़ूं, सब मन काम करना मैं तब सा है, पर मैं सब बारी तोल करूं। या संत आता है तो मैं अकेला जाता था, अकेला जी मुकाबले तो एरिया में आदमी नहीं है। वो खावा दंगो जे पड़ रहा तो मैं हंगो होशियार मैं ही जो। और हाँ तो मैं रहा तो गाड़ी में आगे बैठो तो अंगोज में एक बार नहीं लीजियो। मैं कई बार मशीन ने फिट करता। मैं कहा, हमके एक बार संतो अंगोज पर मैं उठा। राम। अंगोज पड़ते ही उठा लेता। मन अपो दिमाग ही तो होड़े पातो। जो है, अब जो आगे हिंदुस्तान जीती रही। इन्होंने मिसाइल बीजी है, 1000 स्पीड है। 500 या 1700, 1500 पकड़े भी कोनी। लाला दौड़ बोली। तो ये तरीको लिखूगो। तो पर ये ज्ञान में तरीको लिखे। तो इन वास्ते अर्जन महाराज हमें राजी आ गया कि भजनी कर बाणी बात है। बाकर ने भाई आज सत्संग करावे। कि करा रे मौज फू बोरे हलियो करे। भले कुछ पाठ है। सत्संग रा भाई गाड़ी है, गाड़ी घणी है, नवी ली है ने, तासी है, नवी है, नवा पण गाड़ी बोर्ड नहीं होता, बोर्ड नहीं होता, कमाई को बनी। तो उसने महाराज क्या कि कार लगी नहीं, हवन हरा होना। सत्संग करावे, पे भी एक भगवान की भक्ति रंग है वो। सब ठामो ठाम। ठामो ठाम है। तो कहो, के ध्यान परख सुखराम जी ने चौड़े कहूँ बजाई। सुखराम महाराज के भी थे हैंग हुणोड़ी बात कही हो। पण मैं मारो ध्यान री परख कर, अन वो लोग देख, अर हम थाने आ बात कहूँ। हाँ, के ध्यान परख सुखराम जी ने चौड़े कहूँ बजाई, के नैन उलट कर पट लगे न दे अधर ठहराई। क्या बारे भक्ति रो गुण है, और भजन करे ने देख लेना, यूं मुंडो जाके, जन जानो शब्द ने नाभि रे नट बीजे है। अरे, यूं लार जाके, जन जानो शब्द ने पीठ में। और ये बार में भजन करे, राम, राम, राम करे, आँख फाड़ देखनी हो। आँख उल्टी हुई, जानो ध्यान देखो, केवल बाई तो बुगड़ है। पार नहीं हो। ये करके, पर हम भक्ति में हतर पार का मन है। हाँ, सही है। हतर पार तक मैं पूग हूँ। पर कुल में इन हो पार के। जब हो पार में पता है एकदम बस वो हाथ आ लीजिए, लाग भजन होता। तो लाल लो तो हाल की एक दो पार गैन बैठा है। ये नहीं वाला। यो, क्या के बात करे उण देश री मारी हेली, बात करे रे उण देश री मारी हेली, बिन देख्यो रे सब कूड़, ये बिन देख्यो सब कूड़। चल मेरे आज कहीं गया, हाँ, देखे गया मैंने, कि आ बात कर दी है। तो संत के कूड़ा है, बाणी की कूड़ी है, ये मैं लड़ी कर ले। अरे मैं ये नहीं कह बेटा, बिनो देख्यो, देखी नहीं थी। ठीक है, के आप तो खुद खाली फिरे मारी हेली, आप तो खुद खाली फिरे मारी हेली, फिर फिरे बेचे रे कपूर हेली, फिर आप। कई आप खुद खाली फिरे, बठे कपूर बेचे रोटी। एक आदमी हो, कोई हुण लियो के भाई हरदी मुगी how लेगे, के हूंठ रे गोंठ उकाळ पाओ जको ठीक हो जाई। तो बात हरदी ही ने हूंठ रे गोंठ री बीमारी घोट पान हावळ होगी। हमें वो कैसे वो हावळियो ही गो, वो हूंठ हावळे, वो हूंठ गोंठ दिन हारू को पीनो। क्या आज मैं डॉक्टर हूँ के? तो आपां रे यां एड़ा घणा होगा, एक साखी हीकली कबीरदास जी, दो साखी हीकली सुखराम महाराज जी, चार साखी दादूदास जी हीकली, अन संग थारो कर दी। हालो। तो कहो, त्रिलोकी माई नहीं आसा वासा, मुआ न मरसी सो कर सांसा। त्रिलोक रो नाथ है, तो त्रिलोकी नाथ दो ही है। एक तो पारब्रह्म पिता है, दूजा में निरंजन भगवान है जी, राजा है। पारब्रह्म पिता अफसर है, निरंजन भगवान राजा है। पण त्रिलोकी नाथ कुण है? दो ही नाथ है, आत्मा ही नाथ है। आत्मा नहीं है तो शरीर हाले डुले कोनी। यो, पण आत्मा ने ज्ञान वे तो नाथ है, नहीं नाथ लार लार फिरे बगी डाल दे। आत्मा ने ज्ञान है, मन ने बुद्धि चित्त अहंकार कने कोनी ना। क्या के आत्मा ही शरीर बणे हो, शरीर बणे बस मन बुद्धि चित्त अहंकार छाट दिया। तो मोटी आत्मा होगी। तो इन बातें वो आत्म ज्ञान है। एक मिनख कयो थे यार कई मोटा हो जको 3 घंटा मुक्ति करा दो, मैं की संत कोनी। थे संत हो, पर थे संत हो, दुनिया रो पुण्य बधावण आया। रोटी खा लो, पग धोवा दो, पगड़ी पहरा लो, गाबा ओढ़ दिया तो दुनिया पुण्य होगो। थे मोक्ष नाल कोनी, थे पुण्य बधावण मशीन हो। या, स्वामी जी राम सूरज कहता के भाई आ तो मलमूत्र री मशीन है, तो कचरो काढणी है। थे इनमें कितने भरोसे हो? इनमें तो गुण प्रकट कर दो, तो मौको है। या। तो कहो, किलोल लीला इमरत धारा, ले हंस हंसनी एक सुख सारा। और इनमें ही स्वर्ग है, इनमें ही नरक है, और इनमें ही बड़ो सुख है, और इनमें बड़ो दुख है। तो महाराज कहे, इनी पारख ने लेवणियो ने ठा है, किकर लेवणो? तो के आ खोट खोट टूटे न कोई, हीणे न खीणे न एक न सोई। नहीं तो हुक टूटे, नहीं यो खूटे, नहीं हिले को नहीं डुले। अर हुक है। हे सत स्वरूप वे सत सृष्टि है नावा। तो वो देश कठे है? क्या वो देश है सत स्वरूप री वा सृष्टि है। सब दृष्टि है, पर देखे पर हेंगों ने है वो। पापियों ने, पुण्यों ने, दुख ने, हुक ने, हेंगों ने देखे। पर वो आप में बरते कोई। कि नाव न्यारा ब्रह्म ने विष्टि है, देश देशा सब धाम धामा, जहाँ हंस हंसनी के कर्म कामा। महाराज के देख, एक तो अब कहेंगे क्या भाई भजन कर पर धाम गया पर आगे, धाम गया मुक्ति को है नहीं, क्या करियो? धाम क्या करे? पारब्रह्म देश। अन परम धाम जाओ भाई। हंस तो घणी मिनट वाला है, एक हंस है ने एक परमहंस है। हंस है कि तो जीव जागो वो होगो हंस। जाग तो गयो, पर लेकिन मोक्ष में गयो नहीं। मोक्ष में गयो, पर परमहंस नहीं है। वो खाली गति जाणे है। हाँ, पुगो नहीं। है भोग भारी कहता नहीं आवे, पाप ने पुण्य ने नहीं दोष गावे। थक उण भेद में आड़ो कई है कि वो भेद आड़ो भारी है, उण भेद में पाप पुण्य नहीं है, उनमें हार जीत नहीं है। तो कई भाई, तक सत स्वरूप काया, सत रूप माया, सत रूप सब चीज सहज बधाया। उठे है सत ही सत्य। भाई एक आदमी है, एक खोटो ने हाचो दो जोड़ो है, जण ठा पड़े वो खोटो ने हाचो है, है पूरी हाचा बन गई ठा पड़े। तो महाराज को है सत सत है, आत्मा ही सत है, परमात्मा ही सत है, उद्देश्य सत है, सब ज्ञान सत है। जे सुख चावे से सुख सारा, सन्मुख आवे ले हंस प्यारा। सुख रूप माय काया बहुविध सारा, मां तेज लिया है हंस न्यारा। उठे महाराज का सत रो तेज है, अने आत्मा सत जी ने आत्मा री तेज है। उठे तेज ही तेज है। आपां रो शरीर है, आपां रो शरीर है मलमूत्र। कौन है? मलमूत्र। अने देवता रो शरीर है तेज पुंज रो। अने बाबा रो शरीर है कुदरत रो। कुदरत रो माँ बाप नहीं है। माँ बाप बहन भाई के नहीं है। तो कह्यो कि त्रिलोकी माई पद नावे माया, सतलोक माई सत पद है भाया। तीन लोक रे में तो माया है, और सत लोक में सत है। तो जन महाराज के हमें एक लोक नहीं तो माया चले काम ना सत चले। सत माया दोई भेळा वे जन काम चले। जन देखो के आत्मा ही सत है, चेतन ही सत है, सब अचेतन ही माया है, आत्मा ही माया है। अने जो आगे आगे जो है सब माया रो खेल है। तो ये माया की नाव पड़ियो कि ये भाकर हो, उण भाकर में एक टुकड़ो न्यारो होयो के जो नाव पड़ो खंड, खंड। तो ये आत्मा है कि परमात्मा न्यारी हुई के अभी टुकड़ो हो गया। टुकड़ो हो गया, उन पे भाकर नहीं है, टुकड़ो है। या चीज माया, वा चीज हक्की, आ चीज कच्ची, वा चीज पक्की। महाराज के वो शरीर पासा जा दो, वो ऊपर ठप्पो जो है माया, और मारी गल भी। हर इनमें एक चीज है जिकी हलावा डोलो जिकी आ है पक्की, कुण? आत्मा। तो भाई, के इण चीज माई सुख दुख होई, अर उण चीज माई सर्व सुख होई। किने शरीर में टच में रहो तो दुख सुख सहन करनो पड़ी। अने इन आत्मा रे परमात्मा टच में सुख दुख लारे दे। जो हंस माया त्यागे न कोई, तो आप ही ब्रह्म पदवी नहीं होई। हमारे बात आ गई है। रेल में सब नींद लेवे, हुता रहे, कोई पकड़े नहीं। हाँ, रेल में ड्राइवर हू गवा था, हैंग ना पड़ जा। तो जने ई सत्संग में नहीं, मन कही क्या, मनी बाणी बात, वो के मनी बाणी बात, मैं कहते बाणी तो बातो। पर कने 100-200 रुपये बैन व्यापार कर लियो तो। 1000-2000 व्यापार कर लियो, भाव उतर गयो, 1 किलो रुपये किलो हैंग दस है। वो क्या थारे 30 बंदरी चिपटी, अने वो तो बैग एक और जत रही। अटे मैं नहीं, हो रो कोई बहुत दूर है। मैं वो दिन बात कहो तो बात राखो। थे मात बार क्या होगी? अने उस बात हारू दो। एक टाबर है, उन माँ हिनोन करान काली गान तैयार करे, अने पास जान धूड़ बर्तन कई करे माँ, कई करे, जमा ठोके के। तो तेरे, थे अटे तो कानून हगी रखो, हना तो कानून के दूजा, क्या संतों ने माफ है, कर्मो ने धर्मो ने लागे ने कोई माफ कर तो एक नहीं था। आ तो को कहानी संतों ने हो गुणा लागे। हैं? हकीकत गई? इतना संत है, चोर है। कदी कही आगे भाई संत गलती करे, हो गुणा लगे भी नहीं। अब आई जी क्या हुई थी? कर्मो न धर्मो न लागे न कोई। थाने राम जी शरीर दियो, हिम्मत दी, थे पाया कमाओ, थे मने दो। क्या थाने उधार दियो? सुखराम महाराज क्या थे लोग, संत ने 100 गुणा लागे। हाँ। तो कही या, बे कही या बढ़िया है। ए, तू बिचू की है तू। बे कही है, कही तो बढ़िया है, पाप रा। लाइट आई जी। हाँ, आई गो, बंद कर, बंद कर। पर रेड बंद जी करे। देखो, कई तो पाप रा बढ़िया, और कई ये पुण्य रा बढ़िया। तो ये भजन गावे, सत्संग गावे, बाणी बाजे, जो भजन नहीं हो रही, तो है तो भाई बड़ी, पर ये बढ़िया है पुण्य। अलग बढ़िया। पुण्य रा बढ़िया है। पुण्य करे पेट भरे, ए दूसरे तो पाप करे पेट भरे। फर्क तो है। लोरी बेड़ी है, महाराज के होने री बेड़ी है। होने री हगड़ू रेल हड़क में बांध दो। मरे कोनी? होने हगड़ू बांध दो, हगड़ू तो हाँ, होने री है। पर थारी मौत आगे लगी, ये होने री कटोरी है। पहले बूढ़े कहता, होने री कटोरी को पेट में अंदर हुए। कारण कई, होने री कटोरी पेट में ठोकर मर जावे। तो इन वास्ते महाराज कहे, आ बात होने हमजणी पड़ी। अने आ भक्ति पर सहन नहीं है। थे थोड़ा समझ गए नहीं, समझते ही। बस, इन दुख रे समुद्र में कूदेड़ा हो पके। इण होळे के बाहर निकल जाओ। थे मैं तो ढूंढे पछे। ओ यो काम। पण बांदरो, बांदरो मन नी ओ मन म्हारो, गौड़ियो रे हुनर करे हजार। मन सीती माया लिखे रे, अंड लिख्या फळ दे मना मुख। राम रटीजे रे, पड़ियो जस क्यों नी लीजे रे। सुखशान जी महाराज कह्यो, ओ मन बांदरो है। बांदरे ने पकड़े तो कहीं के बंधनी जूत को है। नैन मुंडा रो घड़ो है, उण घड़े ने जमीन बूर दे। पाए पाए चीणे पीके दे, मां चीणे घाल दे। बांदरो खाए तो चुगन खावे, पाछे बठे मां घाले हाथ, हाथ घाले मुट्ठी भर ले। अने हमजण तो एक भरे, अने भोळिया तो हाथ घाले भाई। पछे रोवणा हरवे, मने पकड़ लियो रे, मने पकड़ लियो रे। तो जे दुनिया ते आपां हैंग अठे आनी माया में मुट्ठी भर बेगा। अने आपां का मर्दू को पकड़ लियो। हाँ, मन माया पकड़ ली। जे उण टाइम गुरु आन कहे बांदरे ने, के थने कोनी को पकड़ी, थू पकड़ी है ने, बालिया चीणों ने। या चीणा छोड़ दे। के बांदरो मुट्ठी खोली, के फिर? तो आपां रे ओ मन बांदरो है, आ काया रूपी बांदरा बिगड़ बैठा आपे। रात किने आली, आपां दादा कठे गया, आपां परदादा कठे गया, तो उठी आप जाओ। पण लेकिन भाईड़ा, हो के न दो के भारा बंद हो बैठा। अन मारो ने उस आदि सने। के मारो भारो लेन जाणो पड़ी, अन दूसरे भारा आगे रहता। तो कह्यो, के सर्व सुख हो सुख सत पद माई, और करत रूप माया को लेश न नाई। सत स्वरूप सत चीज सत पद जाणो, या चीज करतब बिन पूर्ण ठाणो। जो चीज चावे काया विचारी, सो चीज भरपूर बिन दाम सारी। हमें महाराज एक बात लिखी दो कि बोल पण आ बात मनी आज हम नहीं। महाराज क्या कहो, जीव रोवे इण काया में आवड़ो क्यों रोवे हो? और नी हाथ हाले उण चीज जरूर है। जन आ चीज हाथ हाले न कोई आ राजी वे। हम अपन हाथ चीज की लेवणी है। हाले की जो चीज चावे आ काया बिचारी, आ काया कहीं चावे कि सो चीज भरपूर बिन दाम सारी। महाराज का जिकी चीज आ काया चावे, वा चीज बिना भाव मिले। जब बिना भाव मिले तो दुख क्यों हुआ भाई? ना तो तावड़े पड़ी जावणो है, ना खपणो है, नहीं कूड़ बोलणो है। आ बिना भाव मिले, पण उन्हें लेवणो तरीका है क्या भाई? लिखियो कबीरदास जी के गायों घर तन उपजे, भजन गाओ रोज ने, कोई घर नहीं उपजेला। गायों घर तन उपजे, सुणियो न भला होय। के पाणी माथे घी आवे तो लूखी खावे नी कोई। अगर पाणी माथे घी आवे तो वे कोई लूखी नी खावे। जब पाछे कबीरदास कही, या बात कमाल री है, के नी दाता, थोड़ो फर्क है। कही के गायों घर उपजी। अब सत्संग में जाओ नहीं, हुणी मन की भाई। क्या बात नहीं, आ तो पते की बात है, फल आ बात मोल रहेगी। गायों इज घर तो उपजे ने सुणियो इज भलो होय। पाणी माथे घी आवे, पाणी घी आवे, पण लेवे वाळा बिरला कोई। के करे? आगे ज पाणी है, बिलोळ कर दे, ऊंधो कर पाणी मोल हो दीजो। जगी आ जातो। और आगे जाए ठंडो कर, उन्हें निर्मल, ठंडो मतलब निर्मल। आ शरीर मान लो, ठंडो मतलब निर्मल कर दो उन्हें। वो गर्मी क्या कर रही ने? आ गर्मी ने कह रही ने क्या गर्मी? ठंडा क्या और? तो अगर वो पाणी आओ ठंडो है, जाने घी आ जा। तो अगर आप यार निर्मल हो तो मुक्ति थी। नहीं तो नहीं पहला। ए भीड़ो देखो ने, भड़ाका देखो ने, हाकर जीम देखो ने। ते रोज ने पांच पकवान, गुलाब जामुन और मतीरा और गुल पिलियो और 1000 आदमी भेळा थी। क्या है? अने आज एकला मारे नौ पड़े संगत पक्की। मैं पहले पक्की संगत ही करतो। पदार्थ बिना है के कच्ची संगत थार कर दी। मैं पहले हमारे जी संगत आओ, पाणी पी लो, अने हुण लो, अने आड़ा हूँ तो आवता जाओ तो लड़ते ही नहीं। थे जाओ तो रेडी उतरे जी, घर जाओ तो ज्ञान लेन जावता। लुगाई कह रही थी, आज रोटी दे देगी खाओ। कि मैं तो ज्ञान लेने आया, ज्ञान को ले, भूख लगी, बका भागे तो ठंडी टुकड़ी। तो आते ओयो ज्ञान है, हंसा री बात ले गोपीचंद भरतरी मामा भाणजा हा। गोपीचंद री माँ बेटे ने ज्ञान दियो कि गोपीचंद बात हिजान करतो, म्हारो बाप रो ओळो हो शिकल में। जणे बिण माँ ने रोज आगो देखो कि बाप रो शरीर हो, जिको वे खत्म होगा। थारा पिता बंगाली रा राजा, अर गेला बाजता छत्तीसों बाजा, अर वे नर गया बिलई, ज्यांरी खोज खबर ही नहीं। पाछो पतो ही को लागो। तो जणे गोपीचंद कहवे, सुण माता कहवे गोपीचंदा, ओ छोड़ दे माया रा फंदा। जण के ए ओ छोड़ दियो। तो के माँ, हमें म्हारी सेवा कुण करी? के सेवा म्हारो ज्ञान करी। तो उठे तो पिलिंग घालता, सेंट बिछावता, हिंडा देवता नींद आवती, थाल देवता, कोवा देवता, मुंडे रोटी खावता। हमें केड़ी कोई भोजन बिछावणा, के थारे हाथ है। हाची नींद आवे, हाची नींद आवे, हाची नींद आवे, आंखें फूटे हू जीजे। जके इणूं हलो आनंद आई। अरे तो पत पिलिंग माथे हुवे नी, हिंडा देवा दिन थारे तो ही हन्नो हाले। और थारे हन नी हाले, हू तो नींद आती। तो के माँ, तो ठीक है, बड़ू बड़ू चूरमा है। के हाची भूख लागे, हाची भूख लागे, हाची भूख लागे, हाची भूख लागे, उण टाइम टुकड़ो खा ली उकड़ो। जके इण भोजन हवाद लागे थने। सतगुरु सुखराम जी महाराज ने धन्य हो, धन्य हो, धन्य। और ज्ञान दियो, देख ले, हागी हुको कोनी। 1600 राणी ही जो तो हुई कोनी। और बिना राणी देख लावा लियो। पछे तो मिनख लकड़ ही जा नकल कर ले। हमें संतड़ा फिरे, अन के 5 करोड़ भोजन खाओ के। अरे गेला थे तो भूख मरती जा, गरीब गुरु जाए, लाओ को तो खाओ को। के क्या होने थाली को खावा नी है। खाओ को पित्तल थाली गोदी कर दो। भूख मरता घर निकलिया। अरे तो भरतरी गोपीचंद ने कह्यो, गोरनाथ जी, के थाने मांग ने भिक्षा लेणी पड़ी, यार राजा आने मांग लियो तो मन थारो शांत हुई। उन्होंने कह्यो, अरे बाड़े यूं निकल लेवे। देखो, थोड़ा हमजो, सिंह में ने कुत्ते में बहुत फर्क है। तो एक आदमी के कई फर्क है, वही मांस खाओ, वही मांस खाओ। हुण तो बात उस दास में ध्यान दो। जणे कुत्तो कहे मैं सिंह हूँ, कुत्ता ने क्या करे गांव सिंह, अन उन्हें क्या करे शिव सिंह। संतां तो बोल ना आवे, हावळ कहता मैं देसी आदमी दुखा दूँ। जणे वे गांव सिंह ने शिव सिंह फिरा लिया। जणे वो कहे मैं सिंह हूँ, वो कहे मैं सिंह हूँ। तो म्हारी संत है जो बिना भेदा, बिना भेदा तो ही बयान के मैं संत हूँ, मैं संत हूँ। तो संत आगे करे, यानी सिंह है तो संत के किधर सिंह? के म्हारे तो एक पूंछ आई मोर लारे। फीसे माथे गी। फीस में जान पास ऊंच ले आयो। ऊंच ले आन मोरम में लायो, मोरम में लान तीन ओट हो गया। हैं? आ तो कुत्तो देखी कोनी। के नवो तो जो तो सिंह पूंछ लंबो होया करे। जल्दी जल्दी कुत्ते री पूंछ उठा बैठ देखी। पण बेटा ओट देवणो ही को। जवाई जो ऊपर ओट हो गया। कह रे म्हारी तीन ओट है। अरे सिंह क्या बेवकूफ तने हमजाऊं कुण? कोई दूजो आदमी ला। तो ओट दे लार दे। लारू की नहीं? लारू ओज गई पड़ गई। लारू पाल खुद ही पड़ी। धक्का और दे दिया। अरे सिंह ने कहता थारे, सिंह के मार दे। बिल्कुल लार पड़ दो। ठेठ फीस पर सिंह जोड़ पूछ पाछा। तो इतो मिनखां फर्क है। थे ऊपर लार एक बार राजी हो के संत है, संत, अरे लार जाने को थे। हाँ, यो संत नहीं या करे, सिंह यो नहीं या करे। वही मांस खावे, वही मांस खावे। एक दिन बात चली, सिंह जावतो, और कुत्तो वो हुको हाडो खावतो, कुत्तो नाठो, एकदम नाठो उण टाइम सिंह गया हो गए, और नहावे क्यों गेलो? सिंह क्या नहावे क्यों रे? के मने हैंग ठा है के, मैं तने हैंग जाणूं के। तो क्या तू दे? क्या मार के नहीं, हाडको आज को थे खोल ले के। सिंह कह रे बेकू, वो तो हुकोड़ो हाडको है। मैं लीलो ही नहीं खाऊं, मैं तो मैं जीव है जिते खाऊं, और मैं किनी दूजे मारोड़ो नहीं खाऊं। तो मार नेम दे, थे तो दूजे खावड़ो खा दो, आटोड़ो खा दो, मैं इधर खाऊं, उधर उधर क्यों नहीं हो? आ बात है। तो कह रहा बेटा लीलो ही नहीं खाऊं। तो कोई भी नहीं मन गया। के थे जीमो कोनी, मार बोले, मिनख संत बोले, संत थे नहीं कहो, ये संत नहीं है, डोबड़ी है। एक तो वे गणियो, एक तो गण चलावण वाळो आदमी, वो तो कारीगर, अन एक वे गावड़ियो। गण गावड़िया और आज गण री चोट पड़े, गावड़ियो क्या करे, घणे ठोके उणने। जको वो लवार है नी, वो कारीगर है नी, वो कां ठोके, तो यूं ठोकर घणी है, पण है गावड़िया। तो आपां रे संत जका बाणी हुणोड़ी नी, भजन करे गावे, घणी है तो पर अपमानित करे, पण है गावड़िया। हाँ, गावड़िया संत है। ए गावड़िया संत में पेट भरी करे, बोझ बांध और जो माळा पड़े कि महाराज मजे की उठे। कद गया भाई? उठे कोई नहीं भाई। मिनख बाळे बाळे जठे काशी। जो काशी की माळा पड़ी के, माळा हजारों आवे। एक महाराज होशियार बड़े बाग गेट पर बाहर निकले उठे। जो कहीं थने पारा, कहीं थने पारा। मालिक सीधी माळा पारा जो पास किन पा देवे, ठा पड़े, शिकल ठा पड़े, इनके पास आयो मुक्त है। वो के मत न्याल लोगों के, न्याल लोगों के मार मार लो ना। धन्य जी। तो बात क्यों नहीं हो? सत है। तो नहीं मोल आवे, नहीं तोल देणी, डर में सो चावे, सो सत लेणी। महाराज कह्यो, म्हारे भक्ति रो ज्ञान हुण लो, नहीं तो इण भक्ति रो मोल है, नहीं या मोल बिके। राम, नहीं भक्ति री मोल है, नहीं मोल आ बिके। बिके। और नहीं या दाम देणा, नहीं इणा दाम लागे, अने नहीं थाने की करणो होंग, नहीं थाने घर छोड़ जावणो, त्याग करणो, नहीं घरे बड़े आड़ी सस्ती मुक्ति है। सही। जिको लेवे नी, हर मिनख पा दे ले। आगे पा कर देखे उठ जाए। नहीं सोच दूजो बणे न जाणे, केळा करे रीत बहुत विध थाणे। बिन चंद्र सूरज तेज है भारी, नहीं रैण लेस निद्रा नहीं बिचारी। उण देश में नहीं चांद है, न सूरज है, न निद्रा है। अखंड तेज है उठे, खंड है ही नहीं। सब खंड है, शरीर खंड है, दुनिया खंड है, माया खंड है, सब भरत खंड है। पर लेकिन अब आगे बहुत बड़ा एक ही है। तो ये बात है, आ ओ अखंड है, सब खंड है, खंड है, ब्रह्मांड है, सब खंड है। पर अखंड साहब जी नो, वो खंड नहीं। है तेज रूपी सबे अंश सारा, द्रव रूप काया कोट उजियारा। एक रूप माही तेज जाणो, एक सूर को तेज एक नकल अत नहीं ठाणो। महाराज के उठे आत्मा बैठी अमरलोक में, अमरलोक में, जिको तेज है, कई हुर जितो, एक हुर नी, कई हुर जितो तेज है। तो कहेगा, चंद सूरज तारा सब एक कीजे, उण हंस के रूप में नकल नहीं कीजे। महाराज के चांद ने तारा ने हुरजी ने हैंग भेळा कर दो, तो ये उण देश जड़ तेज नहीं। तो वहां सब ही हंस जोत धारी, इण काज उण देश नहीं है रैण प्यारी। सब हंस के सिर में छत्र छाया, सब देहो रूप कहूँ दिष्ट में भाया। सब एक सिकली आत्मा है उठे। आत्मा रंग रूप तो शरीर आगे। गाय में आत्मा गाय जो रंग है, भैं में भैं जो, मिनख मिनख जो है। पर लेकिन उठे तो आत्मा ही है। और जी गंवार दाणा है, एक ही चीज है। हैं? हरी में कितो भेद है। अब हमारा दिमाग कम पड़ गयो, पहले मैं कहूँ, कोई बीज दे तो आदमी ठा पड़े है, इतने नंबर का है। बाद में ठा पड़ जाते, शेख अंकर है, शिकराव गया क्यों? तो कहे, छे गज नारायण गज जाणो, 10 गज को गज वो पास ठाणो। महाराज कहे कि अठे तो छोटी काया, अठे 7.5 फुट री, 3.5 हाथ की काया। और उठे छोटी काया कांति भारी, 10 गज की देह ले हंस धारी। और आपां ऊपर है, कई 3.5 हाथ रा, कई देश में 7 हाथ रा, कई देश में 14 हाथ रा, पर सतयुग में 21 हाथ रो आदमी हो। जब ओछो करता करता छेड़ लिए। या पहला करोड़ बरी उम्र थी। या तेतार में लाख बरी उम्र करी। सतयुग में लाख बरी। लाख बरी। पछे करी के उम्र कम करी, 90,000 कम करी, आज करी 10,000 बरी। थे तम 10,000 री। तो मिनख आया, दवार में करी 120 परी। 1000 परी। 1000 परी। हम कर दूंगे। आ, जने कम करी, तो मिनख आया होगा, मैं कर दी 100 परी। 100 परी। कि हमें 100 परी बढ़ा दी भाई। 100 परी बढ़ा दी कितनी है? हाँ। 50 पर। 50 पर टुकड़ो भी छोड़ दी। तो इन बात में लिखो तो वा उटका देश है। के 6 गज न्यारा नहीं एक जाणो, 10 गज को गज एक ही ठाणो। महाराज के उठे 400 गज री देह है, जो कि अपार अठे 10 गज रो उठे एक गज है। तो 400, चार दे ने 400, 400 गज की देह रा भगवान है। इतना गुण तगड़ा है। वां देश ऐसा महारूप लिया, कहता न आवे न गत कोट न किया। के वो आड़ो देश है, वो आड़ो अनोखो अनुपम देश है। हाँ। जन महाराज कहो, इण तेज की नकल या जोत जाणो, ज्यों ज्ञान केवल हृदय पिछाणो। ऐसे लोक में नहीं एक नकल होई, सतलोक की नकल नहीं है और न भाई कोई। कह सुखदेव सुणो चित गोई, सतलोक को सुण रीत ऐड़ी होई। नहीं तोल नहीं मोल न माया माप आवे, सतगुरु सुखराम से हंस पावे। तो कहने माल उंदे सुने तो नाप है, ना उन्हें तोल है, ना कोई मोल है, वो है अनमोल। अनमोल है। है ही अनमोल, आज मिले फ्री में। तो सत के लोक में सत का ही सत है, असत को भाई उठे नाव न जाणो। सत का पहरना, सत का ही ओढ़ना, सत का ही सुख उठे हैंग ज माणो। सत की देह है, सत का रास, और सत का ही महल अने आवास होई। सत की इंद्रियां, सत की चीज सो, सत के ही लोक में और देवन दोई। माया के लोक में माया सो चीज है, ज्ञान कर देख लो सर्व सारा। दास सुखराम कहे सत का लोक में सत का ही सुख है अखंड सारा। उन्हें अखंड देश में हाल दो। हम कोई क्या महाराज म्हारा वो काम कर दियो, महाराज टिबेल करा दो, महाराज वो दे दो, चीज दे दो। महाराज के देवनो थे राम जी। सुखराम महाराज के म्हारो ज्ञान है राम जी मिलूं नो। हमें मिस्त्री के जान के कि गाड़ी री कितना पैसा लागे? मिस्त्री के मैं तो खराब हुई चीज हूँ करूँ। थाने गाड़ी लेवणी तो कंपनी में जाओ। तो आपने उन्हें कंपनी में जा पर ज्ञान लेवणो है, तो की नहीं करनो है। अठे तो खाली ज्ञान लेवणो है। कि मैं व्यापारी ज्ञान का ने और विणज नहीं कोई, तो तुम चाहो मोख को तो ज्ञान विणज लो जोय, ज्ञान विणज लो जोय, कसर राखो मत कोई। जो चाहो सो ज्ञान आन बूझो मुझ भाई। सुखराम ऐसा देवाल है, न है कोई लेवण हार। अरे अमर लोक ले जावसूं तो तामे फेरन सार। सुखराम महाराज क्या, अगर अमर लोक रो ज्ञान लेवणो है तो मार्ग नहीं है, दूसरो ज्ञान मार्ग नहीं है। तो के अमर लोक में जाए जको रस्तो कहूँ तोई, के सुनो सकल नर नार कसर राखो नहीं कोई। के ओ तन ने ओ बैराट जिगर सु नैरो कहीजे। कहीं क्या है, कि घट में जे। और घट में तो बे ना आऊं जाऊं ना है। घट में तो विधि है, पर वो देसी नैरो है, महाराज लिखो लिखो। के एक बीस ब्रह्मंड चूर बिरला हंस जावे, एक 21 स्वर्ग, 20 और एक 21, 21 स्वर्ग से जीवतो जीवतो धर्मराज को खाता पढ़ाओ तो थारी मुक्ति है। बैंक में तो गई कोनी, खातो आयो करो ने नहीं कहिए, मार में देवल ही कोनी, थाने जाओ कर काई बेरो ना पड़ियो। तक मार 1 रुपयो बाकी है, वो तो 1 रुपया दी बैंक बेरे कहीं तरती जमा है। ए तो कहे सुखराम अधर सतलोक है न अधर जमी वां जाण। अरे वां देख्या नर एतली मैं कर नर हाथ पिछाण। महाराज क्या मैं निजरो देखने आया हूँ, ए बातों जन मैं लिखी हूँ। कलयुग वारो मोक्ष को इन भरत खंड रे माय, भजन करे सो जीव रे भजवारे उपजे आय। क्या कलयुग में मोक्ष की टाइम आ गई है? पर है भाई, टाइम उन्हें है कि नहीं है? कि भजन करे सो जीव रे, वारे उपजे लाय, जो भजन करी हुए राय। थे भजन करी कोनी के संत कह दियो, संतां रो वचन है कि कलजुग के मोक्ष रो मौको आ गया, तो मोहर उगी के। हेलो। टांडपुर लिखे सुखराम जी महाराज कि भाई टांडपुर आर को चावल खा ली, तो ये भक्ति उपजी। तो यूं कहा, बेकार जी बात मोक्ष उगी है मर के। मैं चावल दो तीन बार खायोड़ा मार के, एलो। चावल की आए ही जोड़ का। ऐसा कहो कि हर दर्शन कर कर हंस करोड़ां लग जावे, सुखराम चौबीसी प्रगटिया, इन सतजुग त्रेता माय। सुखराम महाराज के मैं नहीं कहूँ, सतजुग में त्रेता में तो सोच तो दिन रुया, जो कहे हम भजन कर कर केवल पार हुआ। कलयुग वारो मोक्ष को न भरत खंड रे माय। कारण के या भक्ति कलयुग में भरत खंड में ई चलेला। लेकिन में हेंगो तक जोधपुर है। सूरज री शेष किरण है, जो मेन किरण है, तो जोधपुर में ठीक है। लोग कहते तो हो रहा हो, नौ ले ली मोड़ हो। मारो के दुनिया का भाई, आ दुनिया का, आ दुनिया है पक्का पक्की। जब देखे पक्का पक्की थार कहणो कहीं लगे, थे तो थार ज्ञान, थे देवता पूजो कोनी, थे तो मानी मानो कोनी, मारे घर जिमे कोनी, थार ज्ञान नारो है। मार नारो क्या, थारो बाप पवन है, पवन पद है। जे पवन दिए ने तो बुझो है, अने गऊ हिल गया तो है, गऊ में लाल लगा दे। तो अगर करे, आ दुनिया नेम है, है डर मदद होगी। है डर, मोटा आदमी ब्याह होता, तेल, गाड़ी में तेल फिर लिया। अने बाप गरीब तो पहले पाछे मगर तेल घाले 5 लीटर। तो दुनिया रीत एड़ी है। हाँ, दुनिया बिगड़ी है, गाड़ी है, खोटी दुनिया। जब संत काया ऊपर है रह गया। जब पवन के लिए, पवन ने मदद कर दिए ने बस बुझो दी। हाँ, लाण लगाओ दे जो मदद होगी। बुझे नहीं बुझे। तो यार दुनिया में अड़ा है। जन महाराज मन फाड़ियो, कबीरदास जी कहो, धर्मदास जी पहला रामानंद जी। रामानंद जी ने कबीरदास जी ज्ञान, रामानंद जी अपने बात आती है। तो मन ज्ञान दे दे कि बाप जमीन शरीर दो, शरीर पलटो। ने पलटे ने भैया धर्मदास जी। धर्मदास आया कबीरदास के आया, ठाबर आ, मोजा रा, ज्ञान ले लियो, मन में अहंकार। पर लेकिन वो माया रो शरीर है। कबीर काया कूतरी ना करेला भजन में भंग। कहीं ने थोड़ो टुकड़ो नोक दे, जद हो जावेला निसंग। इन मन ने आवे अपने माल फेर था है। माल फेर मन हल्का पासा बावली उठ कर लेना। ये माल फिर लेनी। हल्की भूख लागे तो थोड़ी रोटी खानी पड़ी, माल फिर नहीं। हल्का घी लागे तो पल्लियो ओढ़नो पड़े थाने। क्योंकि काया कूतरी है, इन्हें टुकड़ो नोकनो पड़े। तो टुकड़ो नोक दो हाथी। तो जने कबीरदास धर्मदास जी गए होते, धर्मदास थोड़ा मायो लुढ़का। धर्मदास के महात्मा तो कॉल दियो, बनी गया। अरे कबीरदास जी थे, अटो अमर लोक आना अरु तो थे, शरीर छोड़ दियो, मारा चेला भी हो गया नहीं, कबीरा। अब मन मारे आराम लेवे ने मौज लेवे ने दुनिया पगे लागे ने पग धो ने पानी पिए ने हाथी माथे साडे ने ढोल बजावे ने जय बोले। अब तो गज मारा लव आगो के मन को लव आवी नहीं। अरे कबीरदास जी कह रहे, धर्मदास तू हुण। अरे ओ लव तो हपना है। और तू तो हपने महाराज जी ओड़ा हाथी माथे बैठो आने सब ढोले ने आगे बैंड बाजे ने। क्या नहीं? हवु हाथी रियो, हवु माथे बैठो, हवु हजारों मन पगे लाग्या, मन बाप जी कहे, मैं तो नहीं हालूं। ए हीरा, आज थारे ऋषि जी आयो मैं। अरे भगवान तो नैन के टाबर है, क्या भाई हीरो ले चीज ऊंचो करे। क्या, क्या? क्या फाला महाराज खाड़, क्यों उठ रहे, क्यों महाराज बूढ़ा मरना है, हट के खाड़ो के मर जाला। फाल देर से बाप टाबर खाड़ दीजिए। फाल नेम बांध दिया कि फाला तो नहीं, फाल महाराज खाड़। हम टाबर भूखे बार चीज ऊंचो करो। थोर बोलो जी, हट। जब मैं गया, चीज ऊंचो करना बंद करिए मैं। हम कोई मैं मार हीरो खाऊं, उनको चीज ऊंचो करना। सुखराम जी महाराज ने धन्य हो, धन्य हो, धन्य हो। जन धर्मराज के बाप जी हजार बातों की बात है, मैं तो अटी जाऊं। हाँ। जन कबीरदास के देख हुण ले। हाँ। धर्मी या कसी नगरी है, कसी बकरी मोल लेगो, कसी ईद बकरी लिया कर, उन ईद मारे के बाहर में नाखे। जब बकरी ने आधा बकरी बिके के पासा आ गया, अने वे कसी लिए गया बड़ा, एक दो ही भेड़ा हुआ, के करे? क्या वो क्या बात न्या लोगों डोबा? हमारा हाबू हिनान करावा ने दाल चिड़ोरी खाड़े ने थई थई करे ने मुंडो सटावे। थारे के बात भाई बिक्यो को कोटो मुंडो तुम बैठो। तो कबीरदास के धर्मी, थू कसे री घर बकरी है? आ काल कसे नगरी है? हाँ, तो बकरो है ते लावा लेवे, तने पूज्या रे हाथी माथे चाढ़्या ने झंडियो बजावे, बांक्या बजावे। पण ईद आवण दे। ईद आया उणने झटको भी नी मार ले। और वाला खिला घाले बैठा, अल्लाह हाथ जोड़ ना, हुक्म मौजो करे, अल्लाह कहो थे मार दो। और वाला मारी, हैंग थारे पाछो कढा दी। इण वास्ते काचा हुक है जको आपरो पापो काट देला। इण वास्ते मुद्र मुद्र जण धर्मराज भी रिया। तोरा घणा भी रिया भाई। खबर है? तो इण वास्ते संत ने अठे परमार्थ करने आयो संत। के दास कबीर सा ब्रह्म स्वरूपी होय जगत में आया। कांई लेने आया? के परमार्थ रा अलख खजाना लेने आया, अलख खजाना लाया। तो जीवन मुक्त करो। तो कहो के भगवत विषि नित नवीन बंधे इण खेतर माय। के एक भवधारी संत जन अठ जन्म धरे लाय आय। महाराज के धोमो सब ढळा हो जाला, धोमो माथे के रात आ के रात दिन हो, पर रात आ गई, हम तो अंदर में फंसी कावड़ की नी है, धोमो सब ढळा हो जाली, तो कांई करो कि नदी बहती उण दिन पाणी भरी जो पाणी घणी हो, पण हमें नदी बंद होगी, उठे मटकी लेकर फिरो, हमें तो नदी बह जाओ, तो हमारा लिखे देखो, के एक भवधारी संत जन जन्म धरे लाय आय, के जन्म धरे वा आय मोक्ष सूं हंसा जावे, उण संतां रे टच होते ही मोक्ष जाई। के अरे बिन दर्शन के भगवंत ज्ञान घट में नहीं आवे। बिना भगवंत किन का संत भगवान महाराज के भगवंत महाराज के उन्होंने दर्शन बिनु अविद्या आवे कोनी। हाँ, के आ बिन दर्शन भगवंत ज्ञान घट में नहीं आवे। सुखराम सदाई वा समान हंस मोक्ष नित जाय। सुखराम के भगवंत विषि नित नवी आ बंधे खेतर माय। क्यों खेत? क्यों खेत है? नर्तन खेत। आ नाम रखण है। ए में बावण समायो। तो के कर रही? कि आप इसी किल रेवाला, संत निर्मल है जित रेवाला। भाकर माथे खाडो वे जित पाणी रही, यूं वे मैं घणी भरी जत रही। तो आज कई नियम है, थोड़ा संत वे, थोड़ा हाउल वे, थोड़ा मैं आ जा। मैं आ जा चीज तो रवाना हो जा। तो जन कह गया, ओ तो रस्तो बाहर आयो, न नमक ढील नहीं खाय। समो आयो सुखराम कवे ने किरुड़ाई हंस जाई, किरुड़ाई हंस जाई संत हामा चली आवे। हर सज्जल करावे हिनान सतरा कपड़ा पहरावे। ए आज वे पर है सत लोग ना सत कपड़ा पहरावे सतरा सत के चौबीस मंडो हरि होतो जो अमर लोक पार ब्रह्म देश जावे। संत जन करावे सनान अमर कपड़ा पहरावे। अरे अमर उठ काया धाम है न लेवे संत बधाई। ओ तो रस्तो बह रह्यो रे नमक ढील नहीं खाय। के उठे आड़ो देश है, उठे अमर ही संत है, और अमर ही आत्मा है, न अमर ही परमात्मा है। उठे अमर ही अमर है, अमर है ही नहीं। अमर मंदर मालिया ने अमर झिरोका माय, अरे अमर लूंबा ढोलिया ने तामे कसर न कांई, तामे कसर न कांई, अमर संत हामी विराजे सारा। के अटल आको धाम सुख को वार न पारा। सुखराम आतंग अमर सुख ज्यों काया न कयो नहीं जाय। महाराज कहे, इन्हें एक जीभ हूँ कही थी नी, शायद जी कहे, हमारे 1000 जीभ है, जो कोई राम राम में धापू कोनी, हमारे एक जीभ ही है। अमर मंदर मालिया बजे अमर झरोखा होय, के अखंड सुख आनंद लोक रान, ऐ सब हाजर होय। अरे अमर लोक का संत रे, कोल केल करे कहूँ तोय। तो आनंद लोक कुण लेन गया? के अमर लोक का संत। तो कहियो, केल करे कहूँ तोय आनंद उत्सव सदा ही। अरे दिन दिन के महाराज कमी उठ कसर न कांई। अरे उठ दर्भ उजाला अंग में न बड़ा पुरुष कहूँ एक तेज। कह भगवान है दर्भ। दिखे पार नहीं, माथो नहीं दिखे। इतना दिखा। आड़ो एक पुरुष बोट है, आनंद लोक में। तो के अखंड सुख आनंद लोक में न वे सभी उठे हाजिर होई क्या? सुखराम बैकुंठ रान सब सुख उठे हाजिर हुआ। बेटा, के दर्भ उजाला होय रया न दर्भ जमी मां जोय। और सबे सृष्टि संत है न सब दर्भ रूप कहूँ तोय। देखो पर छह नैण खुले, दो माया रा, दो दिव्य नैण, दो भरमरा अन दो नैण है जको दर्भ नैण है, हैंग पछे खोले आठवां। हाँ, दर्भ दिव्य दर्भ खोली। के दर्भ रूप कहूँ तोय दर्भ चीजां सब सारी, अर दर्भ माल आवास दर्भ फूली फुलवारी। सुखराम सभी देश वोन जां रैण दिवस नहीं दोय। अरे दर्भ उजाळा हो रया ने दर्भ जमी वां जोय। अरे देश है, उठे ना दिन है ना रात है, उठे अमर ही अमर है। तो के 52 गादी ऊपर है ने पुरुष कहूँ कहूँ एक। तो के 52 हर र र म म क ख ग घ एड़ा 52 अक्षर है। जिका में एक पुरुष कुण है? ररंगा। ओ है जिको कहनो पारब्रह्म है। जिको ओ नाद शब्द है। इणूं नाद शब्द प्रकट है। के 52 गादी ऊपर है ने पुरुष फिरे कहूँ एक, और सुख रो सागर परेसतो ने आवे पूरब लेख। कुछ कर्म, कुछ कर्म गति, कुछ पूरबला लेख, अन कुछ सतगुरु है पर सागड़ी, अन पर चेले में विवेक है। हीर का भाई कौन से? आवे पूरब लेख जणा को ले ले जावे। अर बड़ो पुरुष कहूँ तेज बात अटकण नहीं लावे राम। तो उण पुरुष में कई गुण है? उण पुरुष में एड़ो गुण है, वो कदी जीव ने अटकण दे नहीं। सीधो जावे। सुखराम काट फंद जीव का न तारे हंस अनेक। अर 52 गादी ऊपर है, थने पुरुष कहूँ कहूँ एक। तो के जीव ने कुण तारिया? के राम, के 9 करोड़ जन पहुंचिया ने एक चौबीसी लार। 24 तीर्थंकर रिया, उण लारे 9 करोड़ जीव गया। अरे आगे ही अंत ही पहुंचिया ने अंत ही पहुंच राम पहुंचणहार। अरे महाराज आगे अंत ही गया। अरे लारे जाए भाई। हाँ, पहुंचणहार, अरे अंत ही पहुंचणहार भगत को परकम भारी। और जो सिंवरिया निज नाम मोक्ष को वे अधिकारी। के इण भक्ति में राम इतो अधिकार पावर है, कहूँ है पावर, कहूँ निज नाम लेवो तो मोक्ष को अधिकारी बन जावे। राम। सुखराम जी महाराज ने धन्य हो, धन्य हो, धन्य हो। तो सुखराम परम पद इणो नाम है, अपणी भक्ति रो कई नाम है? सुखराम परम पद इणो नाम है। अरे भजजो बारंबार। अरे 9 करोड़ जन पहुंचिया, पछे एक चौबीसी लार। तो के नौ ने कुण भजियो? के आद भजियो भाई ऋषभ देव। जन ऋषभ देव, अरे अंत भजियो महावीर। 24 तीर्थंकर रिया। हैंग पाले ऋषभ देव जी, लार हुया महावीर। 24 आई भक्ति करी। अरे आठ पौर सिमरण करिया ने धर चित ध्यान सधीर। अरे धर चित ध्यान सधीर एकांत में आसण लीना। चित है, और चित घूमण नी चाहिए, चित मन ने लागणो चाहिए। मन पवन ने भेळो करणो मतलब कई है, पवन तो है नाभि में, अने मन है आगे बीचे त्रिकुटी में। इने अठे हम लियावणो, कि इने हम लियावणो। हटला पर काळजे में घाल पर राम ने रटो हसो। के धर चित ध्यान सधीर एकांत में आसण कीना, अर छोड़ दियो सब भरम भगत, अर जगत को चारज लीना, अर केवल भज केवल हुआ, अर चुगे हंस का तीर, अर आद भज्यो जन ऋषभ देव ने अंत भज्यो महावीर। अब ममता तिरपत भई, अर सतगुरु शरणे जाय। अब ममता कई जन्म फिरी है, कई बार जन्म लिया, तिरपत नहीं है, पर सतगुरु पूरा में ही उन तिरपत है। सुखराम, अब ममता तिरपत भई, सतगुरु शरणे आय, अर बोरा आनंद सुख उपजिया, पर सांसो गयो बिलाई, सांसो गयो बिलाई, दुख को लेश न कांई, अर सब दिन सुख में जाई, अबे नहीं मुड़े मुड़ाई। अरे अब ममता तिरपत सुखराम आन सन्मुख भई न शरणों लागी जाय। इने आत्मा परमात्मा पग लागी, शाबाश, लागी आय। तो के अंत अब ममता तिरपत भई न सतगुरु शरणे आय। इण वास्ते अब ममता पूरी तिरपत होगी है। संग नाल हो न बंग नाल सर जो ममता तिरपत हुई, जणे अपन मोक्ष हुई न अपन ठा पड़ जाई। जद तक अपन दूजे रो भलो वे के यहाँ पर राजी नहीं वाला, जितना पर राम जी मान नहीं बैठा, चोर बैठा। हाँ, दूजे रो फायदो इन भलो वे ना पर राजी हो तो राम जी वहाँ आ गया। वो है ना, मार नहीं देगा। दूजे रो भलो वे के राजी हुए अपनी आत्मा। जण जाण लो आपणे ज्ञान आगो है। दूजे रो भलो ने आत्मा बळे और ओळे। जण जाण लो हाल लक्षण कोई है नहीं। थोड़ो। हाल अब नानी भी बोले दो बजे, दो बजे में बाई कठे गी, बळे देखवा। हाँ तो नानी भी बोले भला, हुणो। जैसे